बाड़ी हो काका काकी बाड़ी हाँ बाड़ी आओ भीतर बहनी से पूछब बैठ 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 है जा तब कह ससुर के समाचार। ससुरा के समाचार बढ़िया बाटे काका। कहिया आइलू हो? कल होई ना मनगर आइल लागत अड़ू बुझा ताटे कि ऑन पानी सेट क गइल बाटे का हो जाके। एगो हमार बुढ़िया बिया ओकरा के सबेरे सबेरे देख लो तो बुझाला कि दिन भर भोजन ना मिली। बुझाला कि पनरोहा में के भीजल छुछुनर ही है। ए काका काय खाली तू काकी कितना बुराई करत रहा। अरे बुढ़ाई हम कहाँ करता नहीं। इतना हमरा के माने नहीं जाने ली अभी पता चल जाए इतना कि हम आइल बानी देखा कहानियों होके तो दौड़ के आ जी हन। अरे जे जैसन रहेला वैसन कहा जाला। अब देखो तहारा के देखला पर कितना बुझाता रही कि दिल में गुदगुदी लेस देता। एगो करा के देखला पर देखा का तनी बुराई मत करो उनकर। अरे उनकर बुराई आवाज तो कहता नहीं बुढ़िया से। काहे काका का बाचा का हाल चाल? ठीक तो बा। भैया का फोन ना आई रहल हटे। तब का समाचार उनका? ठीक है बेटे आई फोन तो हमको जब कि समरू खोजत रहन बती आली ह। ठीक बा हमारा मोबाइल तो हमको आई लगाओ तो फोन लगते नहीं खे। ना तो हम बोल दे बोनिए से कली हन। अरे तू कहिया आइलू हो? कल होई नहीं हां का क्या प्रॉब्लम बा? फिर तू घर घुमनी हो गइल बड़े ना तो बियाह हो गइल लेकिन ते सुधरले ना। जाए दो बबुआ सर समाचार खाती केहू आ गइल बेटे। काकी ने की का घर काका रहली है जे तनी गइल बड़ी दो कनिया और आवते होई हन। देखियो ने लोग हन तो तनी भेजी ह। जाते जरूर ना लोग तब जो के हम भेज दे। काहे के कि ना जा ठीक है बेटे। जमाना बहुत खराब हो गइल काका। ना जा भेज दी ह। बुझा गइल बात के नु इंसान खातिर सर काफी होला। अरे बुझा गइल जा। ठीक बा जात नहीं। ए काकी अरे कहां गइल रहलू ह? हाँ बाबुआ अरे कहाँ गई रहलू ह? अरे जे तो बैठा रहनी हां। अरे सिवनिया आइल बिया बड़ा तू ए दुआर पर हुंका घर जा के ढील हेरत रहलू ह। आइल बिया? हां आइल बिया ढील हेरवा खातिर। चलो बाबुआ तनी हमार भेंट करे के बा। चलो अब बुढ़ाऊ सुना ना काकी आ तार बुढ़ाऊ जन बानू। हाँ। अरे पूछा मत पूरा हरियर बाने बेरा तार हाथा ना शिकाई तो पूछबे मत कर। एक खाची शिकायत तार कर तारे ओकरा ले। हाँ। बुढ़िया होइसे बिया छुछुंदर हिया तो हई हिया हौ हिया अब पूछबे मत कर कतना कहतिया। हमार से काई हाँ कतना कहतिया वो खूब हंसतिया दांत निपोर के। चल बाबा त चल दे बता तो चल हम बुढ़वा का बता। अरे चला एक काकी रुको ए जे सुन देखो बुढ़वा का धार देखो बुढ़वा का सुन। हां सुन चुपचाप रह देखो धीरे से पर्दा हटा के। जाना ताड़ू जब बुढ़िया गवने आइल रहे हां तो ओकरा क्या सवारी में से उतारे खातिर बुझाइल कि दिया बारी के उतारे के पड़ी। आ ओकर रहला ना रहला से कोनो सुख बाटे। सिंगारो पटार के जोन सामान किनले बनी नु हां तो वो दिही ना। देखे अरे सिंगारो पटार जियान होई ओकरा मुंह में लगावे लायक बाटे। दे दी न पतो है नहीं तो तू ले जेबू तो ले जा लो दाव लगा तू लगई ह भले। ए काकी देखो तो ना सारा कैसे कहता सिंगार पटार तारा मुंह में खराब लगी आ कुल दे तो नौकनी के पतो हो के अपना। चलो सुन ले बने कॉल हम सुन ले। ए काकी के लिए क्या गई? लक्ष्मी जी आ गई हमनी के घर के। लक्ष्मी है हम लक्ष्मी तुम कहले बड़ा हमार शिकायत सुन ले क्या कहत। अरे तो का कहले बनी जहां अभी कहत ना रहल हमार शिकायत हम सुन ले बने समर बाबूआ कहत रहुए। का कहले बनी रे? ए काकी जान तो का कहत रहन। हां बाबूआ कहता नु हां कि बुढ़ौती में हां औरी जोश हो जाला। अब भले देह बुढ़ा जाला लेकिन मन खरगोश हो जाला। हां अरे ये कहत रहा है ना ए काकी धारी का हथर बाबू धरा। अरे शिवानी अरे बचाई है। अरे बावली मार बहुत अरे गुस्सा अरे बचाओ रे बच्ची अरे बचाओ रे। अरे बाप रे भाई बुढ़िया जाली हला ये बरा। अरे बुढ़ी अरे तहारे के कुछ ना करी हो। अरे तहारे के ना करी हो बुढ़ी। आई तो अरे तहारे को काकी काकी छोड़ी हम अरे बुढ़ी अरे छोड़ी हम बाबा समरो नहीं पकड़ तो नहीं। अरे बुढ़ी अरे बच्चा है बुढ़िया का धरे बू। इनका बहिर मन खरगोश हो जाता। अरे बुढ़ी अरे बाप रे बाप बहुत होते
अरे बूढ़ी सहारा के अरे लक्ष्मी न हो हमने के घर के शिकायत केला बड़ा लक्ष्मी अरे समारो तनी पकड़ता बाबू अरे लक्ष्मी बाबा अरे पकड़ता अरे बूढ़ी के गालियो अरे बूढ़ी अरे ठेमना टूटल है रे अरे बाप रे जान टूटल अरे बाप रे बुढ़िया गाली हलो ये बड़ा हम अरे तोरा के ना कहले रही अरे बुढ़िया बिना मतलब के पीट दियो रे हाथा ना अरे बाप रे बाप ये बुढ़िया बिना मतलब के हाथ उड़ बुराई अरे मत कर तू तो धइले ना रहलू ह त का बुराई कर दो भाई बुझा त कि हल्दी छापे के हल्दी ना गरम करी बड़ी बुढ़ाई केला बड़ा मारे के मार देले हल्दी ना गरम करी कि हम धरी नहीं आवा बुढ़ा बड़ा ए काका मार खरगोश ना होइयो अब के खाड़ हल्दी डांड पर धराला यही तो पिसवा के लिए देले पिसवा के लिए अरे बाप रे उठ लिखा रहा है मारे के हमरा उठने खेड़ा तनी धर विचार केला बड़ा बूढ़ी तनी धरबू हो तू का धरबू तू तो यही तनी डांड तू देले बाड़ू धर तो तू धरबे तू हु तो धइले उठावे त तनी हो मोर करम के पहुंचा देले बुढ़िया बड़ी मार बड़ी बात डांड तो बुझा देले कि हाड़े छोटो की गोल बा डाल के मार के टंगरी अरे रे रोले के प्रणाम बटे ई वीडियो के देखब जरूर कमेंट में लिखल देबे कैसा लागल नमस्कार भैया, हम विवेक श्रीवास्तव। आप सब जैसे प्यार बनौले बनी वैसे बनौले रही सबे और वीडियो के बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। अखिलेश म्यूजिक वर्ल्ड के अगर सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।